मड बीच वर काल सायंकाळी साडेपाच वाजता तन्मय विपुल तालुकदार हा तरुण समुद्रात पोहत असताना पाण्याच्या प्रवाहात ओढला गेला आणि तेव्हापासून तो बेपत्ता आहे तन्मय आपल्या तीन मित्रांसोबत मड बीचवर गेला होता घटनेनंतर तातडीने अग्निशमन दलाचे पथक घटनास्थळी दाखल झाले आणि रात्रीपासून शोध मोहीम सुरू झाली आज सकाळपासून नौदलाची विशेष टीम ज्यात वरिष्ठ अधिकारी अनुभवी ड्रायव्हर सुपरवायझर आणि सहा कर्मचारी कुलाबा येथून घटनास्थळी दाखल होऊन शोधकार्य करत आहेत दरम्यान या घटनेमुळे मड परिसरातील समुद्र किनाऱ्यावरील सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे सध्या फक्त अक्सा बीचवर बारा गार्ड कार्यरत आहेत परंतु मड परिसरात मड बीच सिल्वर बीच दानापाणी बीच आणि अक्सा बीच हे लोकप्रिय किनारे असून येथे वर्षभर पर्यटकांची वर्दळ असते या सगळ्या बीचवर पुरेशी लाइफगार्ड फौज नसल्यानं अशा दुर्घटनांचे प्रमाण वाढण्याची शक्यता आहे संबंधित प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देण्याची गरज आहे असे स्थानिक रहिवाशांचे आणि पर्यटकांचे म्हणणे आहे तन्मयचा शोध अद्याप सुरू असून प्रशासनाकडून अधिकृत माहितीची प्रतीक्षा आहे या ठिकाणी मढ बीच असेल आपसा बीच असेल दानापाणी बीच असेल अशा प्रकारचे बीचेस आहेत आणि त्यामध्ये जो सिलोर बीच जो मढ मध्ये आहे तो बीच धोकादायक होत चाललेला आहे त्या ठिकाणी अनेक अपघात झालेले आहेत काल अशाच प्रकारचा एक अपघात झाला काल साडेपाच ते सहाच्या दरम्यान मढ मधील काही मुलं त्या ठिकाणी पोहण्यासाठी गेले होते आणि ते गेले दीड वर्ष झालं जातच होते नवीन त्या मधला कुठलाही त्यांच्यासाठी असं भाग नव्हता तन्मय विपुल तालुकदार हा जो मुलगा आहे ज्याचं वय सरासरी सतरा वर्ष सांगितलं जातोय ता बारा तासापासून प्रशासन आधीच मग गए थे हम तारो जण तो तरते तरते वो आगे चला गया आगे जाने गया के चक्कर में एक जण तो उसने उसको खंदे पे लिया तो उसका एक वेव्स के कारण उसका कंधे पे से एक छूट गया हाथ उसका और वो चला गया अब कितने साल से वहाँ पे जाते हैं एज कितने लोग साथ में थे तन्मय जो आपका एज अ फ्रेंड कितने सालों से आप उसको जानते हैं मैं हम लोग करीबन डेढ़ साल से जा रहे हैं वहाँ पे यही नॉर्मली खेलते कूदते बैठते तैरते वापस घर पे आ जाते मैं उसको पाँच दस दिन ही हुआ था उसको जान के मेरा नाम वरुण है हम लोग कम से कम डेढ़ दो साल से आ रहे हैं यहाँ पर हम लोग कभी कभी तो तैरने जाते खेलने के बाद कभी कभी तो तैरने जाते खेलने के बाद लेकिन कल कल बीच में गए थे हम लोग तैरने के लिए और फिर वहां पर हम लोग तैर रहे थे लेकिन गाड़ी हाईटाइड हो गई अचानक से बड़ी लेर आने लग गई तो आ, लोग हम लोग थोड़ा पीछे आगे डर के मारे लेकिन वो उसको खींच गया था, था, था पीछे उसको तो आयरन बचाने गया था बचाने गया तो भी एक लहर आ गई उसके आयरन को आगे पीछे उसको पीछे ले गए तो फिर साढ़े पाँच लोग गए थे और हम तो लोग पानी में छः छः सवा छः हो तो गए सर्जिकल में काम पे गया था और काम पे से सात सवा सात बजे घर पे आया घर पे आया तो मैंने उसकी मम्मी ने बोला कि बेटा टीचर है तो मैंने फ़ोन किया उसको तो बोलता मैं बीच पे हूँ फिर उसने मेरे को कुछ बताया नहीं उसके दस मिनट बाद उसने मेरे को फ़ोन किया कि एक, एक एक्सीडेंट हो गया ऐसा ऐसा कन्मई करके लड़का था उसका पानी में चला गया तो तुरंत मैं इधर से कपड़ा भी नहीं किया ऐसे ही वैसे भागा पूरी रात उठ था मैं उनके जो बीएमसी थी नेवी वाले थे और पुलिस ऑफिसर थे तो रात को हम लोग दो ढाई बजे तक उठ रहे थे काय झालं का कालची जी घटना होती तुमचा मुलगा त्याच्यामध्ये होता आता पोलीस प्रशासन तुम्हाला काय बोलत आहे तुम्ही स्वतः सुद्धा गेल्या दहा तासापासून बीचेसवरती फिरताय काल मी सर एक्च्युली मी रिक्षाच चालवतोय मी संध्याकाळी साडेचार वाजता रिक्षावर गेलो मला माहिती नव्हतं की माझी पोरं बीचवर जातील म्हणून नंतर मला संध्याकाळी साडेसात पावणे आठ ला मला फोन आला की पप्पा पप्पा कोई एक्सिडेंट होऊ या जो साथ में था वो डूब गया क्या हिसाब ने पटकर गाड़ी फिरोली बीच पर गिर बगते हुए तो चला विचार लगे कैसा क्या हो गया रे तो बोलते ऐसा हो गया कि हम लोग चार जन थे दो जन हम लोग को तैरना नहीं आता करके हम लोग ऊपर थे और बाकी के ये दो जन थोड़ा नीचे थे समुन्द्र की लहर जोर से आई और बोलते वो जो तन्मय जो था उसका बैलेंस निकल गया और ये बचाने को गया था आर्यन बोल के कोई तो उसने उसको बचाने को गया मगर ये बड़ी सी लहर आई उसके हिसाब से उसको मुंह में पानी लग गया उसका संतुलन जरा बिगड़ गया तो बच्चा छूट जागृत महाराष्ट्र न्यूज चैनल ट्विटर वरती देखी फॉलो करू सकता जैसे जागृत महाराष्ट्र वेबसाइट लेट देना गुगल वर टाइप करा डब्ल्यू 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 डॉट जागरूक महाराष्ट्र न्यूज डॉट कॉम जैसे जागृत महाराष्ट्र ट्विटर इंस्टाग्राम फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद